मार दादी गीदेम केलागी। काई? सेवा भाया बोले आबाळ गरज छ, सेवा भाया बोले आबाळ गरज छ। सेवा भाया बोले आबाळ गरज छ। सेवा गरज छ। ओ सेवा भाया बोले आबाळ गरज छ, सेवा भाया बोले आबाळ गरज छ। सेवा भाया बोले आबाळ। अरे भाई। सेवा भाया बोले आबाळ गरज छ। जगदंबा बोले विजा कडकच, मारे गोरूर बीमारी होटो सरकच, मारे गोरूर बीमारी होटो सरकच। हा, हा। भाई वा, भाई वा। अरे भाई वा, वा। हो, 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 हो। करण सांभळो याडियो। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। मोहना देवकी नंदना जो आजो र। ए किसना देवकी नंदना जो आजो र। आहा। ओ मोहना देवकी नंदना जो आजो र। मारो किसना देवकी नंदना जो आजो र। हा, तारे नामेती। हा, हा। मारू तुकारी नंदेरो गिरधारी आजो, आजो र। हे मोहना देवकी नंदना आजो, आजो र। अरे भाई वा, वा। हेलो। तारे नामेती मारू तुकारी नंदेरो गिरधारी आजो, आजो र। काळो किसना देवकी नंदन आजो, आजो र। ए। वा भाई, वा भाई, वा भाई। हा, हा। हो, हो, हो। काई केलागो? काई महाराज? चमको मत गमावनी। मोहना देवकी नंदन आजो आजो र मोहना। मोहना। किसना पर मत जायस होटो आजो र। का? पर चलो जायस र अंधारे म लेन पर ई जातो न। गे तरी पण मार काका दादाच बा। हाव, काका दादाच से। हा। हावनी, हावनी। से मार काकी दादीच। ते काकी दादीच, फुफी नानीच, याडीच। हा। वा, वा, वा। मन काय डर छे बा? ए, महाराजन कशेर डर छ? महाराजच बाबडा ताडेर ताड दी तीन बम काय तरी मारा सैन करे से। हुद्दे की। बारक्या सोच मधुर बेटा छु म। हावनी, बेटा छीनी। हा। हा। काय केलागो? काई महाराज बदळे मन हम अंधारे म। काई कराव? कोनी, तम येरी कथा दिसाव छो। हावनी। म छु करन दिसारो छु। अरे बाप रे। म तम दिसावनी। आहा। मोहना देवकी नंदना आजो आजो र। किसना। किसना। देवकी नंदन आजो आजो र। देवकी नंदना आजो आजो र। आजो। तोन बलारेचा। हावा। तोन आळू लागाचा। जरूर। ए मोहना देवकी नंदना। आहा। ए मोहना देवकी नंदना आजो आजो रे। अरे भाई। वा भाई वा, भाई वा, भाई वा। आओ, गोकुळे मात। ए, करोड मचाना आजो, आजो, आजो रे। काळो किसना, देवकी नंदना आजो, आजो रे। अरे भाई वा। हा, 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 हा। हो, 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 हो। करण। काई? तोन आणू लागच। जरूर आणू लागच। देखनी बा। देख रे। अब पेलेन्या काई कोनी रेगो। हा, हा। पेले न्या। काई कोनी रो। याडी हो। आओ। पेनारी याडी मारी। ए पेनारी याडी। मारी पेनारी डोकरी। आओ रे। याडी है। आओ। गिदे ब्रह्म गिदे। गिदे ब्रह्म पेनारी याडी। डपडा ब्रह्म। पेनारी याडी। पेनारी दादी। अरे वा वा वा। आबेरी। आबेरी दादी। काई याडी नाम? नाम कोनी याडी? हा। ये भजनेबद्दल ये बापूर पत्नी। वा। ये याडी सामती, काईच ना? शांताबाई मोतीराम राठोड, ये याडीर पत्नी छ। वा। देखनी बा, एक दुःख रच बा। अरे वा वा वा। जन बी बापू के दिने। हवनी। गाडी रच गाडी। हव। गाडी माईर जर एक चाक चलेगी। गाडी लंगडी ये जावच भिला। तो गाडी आंग धकेनी। धकेनी रे। जो। हा। ये बाप, ये याडी। हा। एक साथी चलेगो छ। अरे वा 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 वा। कारण। हाव। इदु सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। चालू भजने सुरुवात। वा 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 वा। याडियो। आओ। पेनाना काई कोनी रेगो। काई कोनी रेगो या। पेनार बोली भाषा वस येती। हाव। पेनार पेराव वसो येतो। पेराव वसो र, बोली भाषा आत र। पेनारी डोकरी डपडा प्रम डपडा पर्या। डपडा प्रम डपडा पो। हा। हाव। अन आबेरी। हा, हा। डीजे प्रम। DJ, DJ. DJ. हा, हा। काई? ओरो नामच DJ. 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 DJ कच जो कोई कच। काई रे? डीजे पर गाना। याडी है। गाना। डीजे पर गाना। या, आलाय किदो। आबेर गाना निकळो तो नी। हा, हा। धीमी धीमी नाच। वा, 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 वा। हा। आहा। धीमी धीमी मत नाच। मत नाच या। याडी, अहो। तू खानदानी बंजारा छी। खानदानी बंजारा छी, खानदानी गिदेप नाच। तू डपडा ब्रम। हा, डपडा ब्रम। हा। हाव। फेरी मार मार रम। हाव। पेना डोकरी डपडा रमी। रमी, रमी। आसो रमी। आहा। फेरी मार मार रमी। अरे वा, रमता रमता व्यायाम कर लीधी। मार दादी गीत लिदी गीत। काई लिदी रे पिला? गिदेम के लागी। काई के लागी? जे छैचा चार वेदेमा। उ छ रे मार दादी गिदेमा। उ छ मार दादी गिदेमा। शाबास। याडियो। आओ। मार दादी गिदेम के लागी। काई रे? सेवा भाया बोले आबाळ गरज छ। सेवा भाया बोले आबाळ गरज छ। सेवा भाया बोले आबाळ गरज छ। हो सेवा भाया बोले आबाळ गरज छ। सेवा भाया बोले आबाळ गरज छ। सेवा भाया बोले आबाळ। अरे भाई। सेवा भाया बोले आबाळ गरज छ। जगदंबा बोले वीज कडक छ, मारे गोरूर बीमारी होटो सरक छ, मारे गोरूर बीमारी होटो सरक छ। हा, हा। भाई वा, भाई वा। अरे भाई वा, वा। हो, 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 हो। मग के लागो नी? के लागो, के लागो? जे छैचा चार वेदेमा। छ रे मार दादीर गिदेमा। मार दादी गिदेम के लागी। हाव रे। सेवा भाया बोले आबाळ गरज छ। वा, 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 वा। सेवा भाया बोले आबाळ गरज छ। उ तो जगदंबा बोले वीज कडक छ। मारे गोरूर बीमारी होटो सरक छ। का कोनी सरके? मारे नेहरू नगरेर बीमारी होटो सरक छ। का कोनी सरके? आव। पण सरकणूच लागच। जरूर सरकणू लाग पिला। सेवा भाया नाम काई बारक्या छ काई? ए! सेवा भाया, हा, हा। सेवालाल, अरे वा। जगदंबा देवी। वा, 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 वा। हा? हाव। वन सरकणू लागच। जरूर। मार दादी दुसरी वळीम के लागी। काई के लागी? जेता भाया बोले आबाळ गरज छ, जेता भाया बोले आबाळ गरज छ। जेता भाया हा। जेता भाया बोले आबाळ गरज छ। उ तो सामका बोले वीज कडक छ, मारे गोरूर बीमारी होटो सरक छ, मारे गोरूर बीमारी होटो सरक छ। हो। अरे भाई वा वा। हा भाई वा, भाई वा वा। ओ सेवा भाई। हा, हा, हा। जगदंबा बोले वीज कडक छ मारे। हा, हा, हा। हो, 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 हो। ये भजनेबद्दल आई भेट। वा। हा। ललिता अंकुश आडे। हा, ये दादी सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। देखनी बा। हाव। तोन एक वात के दूचू। के देनी, के देनी महाराज, पेटेम न रकाडणो। कोनी रकाडू नी भी। पेटेम न रकाडणो, गा तयार वे जावस। ये तांडेर नाम छ नेहरू नगर। नेहरू नगर। काई? नेहरू नगर। तोन एक वात के दूचू। के देनी। ये तांडे पिसार कमी छेचा। कमी छेचा, कमी छेचा। रोलटस तांडो छ, लातूर जिल्हा कनच छ। कशान हस रे तू? कोनी छ जो कोण केरो छू। हाव नी, बरोबर छ नी। हा। हा। हाव नी। हा। ये तांडे पिसार कमी छेचा। कमी छेचा। आणि मनी काय पिसार गरज छेचा। कोनी काय पिसार गरज छेचा, पण हमार पुरता तो कर महाराज। हाव। उद्या की। तोन काय गरज छ? तारकन पिसार खूप छ। मन काय गरज छ? ए! हा? विलासराव देशमुख तार कनेरोज मनक्या र। उद्योग। हा, पुरे फंड, आधे फंड तोन देतो तो, तोन पिसार काय गरज? हाव नी। दिटे ही काय ओळो ओळो चालते। तू वर जमळ हात रस जना। जना हम तोन कन पकडी येन पिसार कमी छेचा बा। चालो आपण गाडा एक बरोबर धक्की कर। देखने? हा, हा। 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 मारका वाया गिया हेगोच। हा। क मन बाल बचायचं, मन पिसार गरज रे। कशेर गरज? तो सारू मरमर कर रोज। हमार सारू मरमर कर मारा, तोन काय गरज छेचा पिसार? हा बा। हा, हा। मन काय गरज छ? पिसार काय गरज छेचा महाराजांना? आप लगेच कार्यक्रम तुटगो की 5 किलोमीटर बाहेर जाणे पाडोने हिसाबे। बापू बेटा। वा। हाव नी रे, पिसार गरज छेनी केची तू। कोनी, कोनी। हा। देखने? एक तरी हिसालो छो काय बाप बेटार हिसालो छो। याडी लखन दे दोन एकणास। हा। लकेवाळा आ जाओ एवढी भाव। जया संजय चव्हाण सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। दिव्या बालाजी राठोड इथं सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। भाऊ लखन्यात दे दोन याडी। बारक्या सोचू मग। के द, के द। हा वा। देख लखच। देखने? के दनी महाराज, आई लक्ष्मी होटल न देणू। कोनी बा, तोन वात के दू काय? के द, के द। मन घणो डर लागस बा। कसे डर लागस? हायनुस म एकी जागे भजनेन जा मेलो। अरे वा। डोकरी एक आंगेती बेटेरी। हाव। पण दिसायन डोकरी आचमाल। हाव नी। आचमाल म्हणजे? चष्मा घालन बेटेरी डोकरी, जाड आड र। हाव। वयस्कार डोकरी र। हाव नी। हा, ज्ञानी ज्ञानी वाळ डोकरी र। माटो डोकरी शांतच। अरे वा। तांडे मारी शेती शांत वाटी। हाव। पण एक वात येती। वा, वा, वा। तांडे मारी बाई अलग बेटेरी, डोकरी एकडी बेटेरी। हा, बरोबर छनी। जनज मन कळगो तो काहीतरी घोळ छ करन। हा। पण देखनी, वा, वा। मन डोकरी बलाई बापू। बलाई, बलाई। पिसा देन बलाई। हाव। माटो। हा। लाडेती देरीच। अरे वा। प्रेमेती देरीच। हाव। जेती मत चलेगो। चलेगो, चलेगो। पण मन काय मला। हा। डोकरी येती आगाऊ बा। हाव। डोकरी येती। हा। आगाऊ। अरे वा। जसे कना गो। अरे वा। मार चेंडी खिचच खिच हसो धासो केची एकडी। काही जेती मन डर लागच। हा, डर लागच। मा कार्य करे रुचू। हा, झोक्याती रेते तू। हाव। अरे वा। जेती केदूचू मा। काही? जन्म एकदाच मळच। जन्म बार बार मळेनी। मळेनी, मळेनी। ये जन्मेन आयेचा। हाव। कारण केवचू। काही? सासू बोडी आची रे रो। जठाणी दरवाणी आची रे रो। जठाणी दरवाणी आची रे रो। हाव, भाई भेनेती आची रे, भाई भाई आची रे रो। याडी बापेर सेवा करे रो। हाव। हा? हा। जन्म एकदाच मळच। एकदाच मळच, एकदाच। मग जन्मी के दिनो। हा। सात जन्म मळच कच। हाय। पण केन मालम बा? हा, हा। ये जन्मेम कुण काय हेवाळोच। हावनी। उ केन मालमच। वा, वा, वा। जेती, हा। ये जन्मेन आयेचा। हाव रे। तो आचो रेन चल जायरो। आचो वागन चल जायरो। हा? वा, वा। कारण लोक केन चले गेच। के गे, के गे। ही पकेरो आयोचा। हा वा। वडन चले गोच। जरूर जायवाळो। कारण, हा, आयो तो पकेरू, आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पकेरू, आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। ए हो। हा। आयो तो पकेरू, आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पकेरू, आवगो डगर गो, नातो तोडन चले गो रे। अरे भाई, बेटा रोवच तार, बोडी रोवच, का मनेन भूल गोची रे। छोडन चलेगो रे। ए हो। हा। भाई वा। ए हो। ए। हो, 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 हो। काई के लागो? काई? ई पकेरो आयोच। हवा रे। ऊ आन डगरगो छ। डगरगो, डगरगो। वात रो काई? हा, हा। ऊ रेवाळो छे। ऊ जरूर जायज वाळो छे। ओन जाणू लागच बा। आता कोईच रेवाळो कोनी। कारण केदूचु मा। हवा। बेटा बोडी आची रेरो। हवा। हा? हवा नी। बेटा बोडी आची रेरो। जटाणी दरवाणी आची रेरो। सासू बोडी आची रेरो। अरे बा, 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 घरेम किरकिरी मत ये दो। काई केवू याडी हो। हा। तमेन काई केवाळो छु। काई केवाळो छी महाराज तू कडे। आजकाल रे सासू बोडी कत आची रेरी छ। अबे एवढी रेरी छ। काय? एवढी आची छ, एवढी केन पुरेनी बाप। तू काय चमकरो छी काय? कशेन चमकू कोनी? म छुनी आवडा मोठो। हा, तू घणो मोठो छी महाराज। हमा पर छोटे तूच खावाळो छी, तू महाराजच छी। उद्योग। हा। बेदी केदूचु। हा। जटाणी दरवाणी। आची रो। सासू बोडी। आची रो या। पण आजकाल रे सासू बोडी। हा, हा। देखनी। काई? स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी, बोडी का लागत। हा, हा। हे स्वर्गेती सुंदर। अरे भाई। हे। हे। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ए। बोडी का लागत तोने कडी। याडी ए। हो। ए याडी। हा। याडी। बोलली हा। बोडीच काई? छ, छ। तीन। सेवा करच काई? करच रे। याडी मरिये। हा। मन मालम छ। काई मालम छ? हा। हा वा। असोच। वा, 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 वा। हा। हा। स्वर्गेती सुंदर घडी मारी। अरे भाई वा। उत स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ए। हा, हा। किलो भरी माछी ना केडो केटो वाडी। हा, हा। शेजारीरे घर एकही कोनी छोडी। वत बोडीरे थाळीमा आवच पुचडी ए। हा। स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी ए। हो। काई करिये? काई रे? डोकरी काई करिये? काई? किलो भरी माछळी लियाये। लियाये, लियाये। सेन वाडिये। हाव। सेन वाडिये, सेन। सेन वाडिये घरे मायरे। एखादी जर डोकरी रेगी, हाव। तो किये, हा, हा। याडी। हाव। ऊ सोमली डोकरी रेगी नी। ओन कडची को वाड्या, परभाती उठन भांडिये आपणे। बापू मरो रे। हाव, आता, याडी ए। आता ही संभाळ महाराज। तोना कोनी करो, हमार सामुरी, हमार सामुरी। हाव नी। बापू आंगेतीच बेटेरीच रे नाम मारे। रच रे, सोमली नाम याडी रचच रे कधी। कोनी याडी, हमार सामोर भेन काय? संभाळ। तमार काय विचार करे गरज छे चा? बा, तार गदरी पकडन हेट बाळ नाकेन तो पर बेटी रे भजन सांभळू करे सार। कोनी रे, मार दादीच भाऊ। हा। मार दादीच हो। आवनी, आवनी। हा। वा, वा। विचार करच। काही रे? याडी डोकरी रेगी ए। आवा, वंत कडची को घाल्या। आशारच आशा। आशारच रे। आशारच। आशार नराशा मत करो, जाओ दर्शक। पण याडी। हा, हा। बोडीर थाळी पुचडीच का आवच? पुचडी का आवच? बोडी, बोडी। पुचडी आवच नी। पीस ना कोनी? हाव नी। सेवा करच। मुंडी सांभून नाक दो। हाव। हा। सेवा करच। कसे? पण तम पुचडी दोचो। हाव नी। तो कटाळी पुचडीती काई सेवा करेवाळी? कसे सेवा करेवाच? हा? पुचडी कामी छेनी महाराज। काय? पुचडी घरेम जागा धाडीन कामी। उद्दे। हाव नी? हा। सेवा करच। वा, वा, वा। पण वसरू सासू वस चावच नी। हा, हा। बिचारी बोडी नवीन नवीन रच। अरे वा, वा, वा। जन सासू। हा, हा। याडी आहे। आओ। पेलेच वर सासून मार मेली, जो स्वतःच मार मेली रच। हा। आणि बोडीर पर जीव खाईन करच। वा, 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 वा। पण याडी, हा। ओन बी बोडी कच। हावनी। बाबा गाना निकळतो नी। काही। उठे उठे सुशेला बोडी खोडी कुटल। हा, मारो हात दुखच याडी तूच कुटल। बरोबर गानाच। हावनी, बरोबर छनी। हा। हा। ओन बी बोडी कच। हाव रे। मग केदूचू। केद के? देखनी? हा। याडी बेटी नया रेणू सासू बोडी। कोनी लढणू तम घडी घडी। हे आकारी रे परिया माथे भवत पडी। हा, हा। ए, हा, स्वर्गेती सुंदर घडी मारी याडी। पापी लो। कोतल गाडीरो मार, बताव गाडी गाडी ए। स्वर्गेती सुंदर घडी मारी। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। ओ, वो आंगेर याडी पण विचार करच। हा। तम पण छोरी देवचो नी। हावनी, हावनी। तमार जर छोरीन हायनू आंगेर, शाबास। तमार छोरीर सासू जर हायनूच करिये, तो आपणेन कसो वाटे? हावनी, हावनी। आपणेन अवघड वाटे जावं नी। अवघड वाटेवाळी नाही। पण उई बी केरी तरी छोरी येच नी। हा। हा? अरे वा वा। हायनो विचार करन जगू लागच बा। हाव। मग का केतेरो छू? का केरोची कनी? जे काय सासू, सासू। हा, हा। वर्षारो आचवाच छे। अरे वा वा वा। बोडीर हात तम दिटेच कोनी आजी। हा, हा। वन बोडी कच। अरे वा। आचे आचे फाशी खायला मर मेलेच बोडी पायी। अरे। काही मालमच। हा। बोडी। वा, वा, वा। हा। सासू मी एक दन, बोडी मी एक दन आवच। आवच। हा, फिटम फाट रचू। हावनी। अरे वा, वा। आप देखे काय? हा। बोडी मजालाच बोडी। वा, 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 वा। बोडी काई कच? काई रे? देखनी? हे काय? सासू काम कर बोडी देख री तमासो रे, ससारो नाक न सासो। सासू काम कर बोडी। अरे भाई वा। हो, लढाई केली ती लढाई। हा। लढाई येती सासू बोडीर। अरे वा वा वा। आप ससरो पण ना सासू नाकच। ससरेरो माई काई लेणो देणोच। वन बोडी कच के दिनो नी मा। मारे नी बिचारे ससरे। हा। हा। आप लढाई सासू बोडीर। अरे वा। पण आप ससरो पण मरो माई। हावनी। काई के लागो? चिंताम पडगो। सासू काम कर बोडी देख री तमासो रे। ससरो नाके न सासो। अब बोडीर बारी आईस। वा, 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 वा। सासू कर लीधी मजा। हा, हा। अब बोडीर हात देखो नी। देखो, देखो। हा। हा। घाण हुशेती बोडी लाई वळा ताळी। हा, हा, हा। लोटा भरो पाणी दिये कर ताळी। अतराई किदी उलटो पडे लागो फासो रे। सासू कामा कर बोडी देख री तमासो रे। हे उठ परभाती पलंग चढ बेटी। हे टीव्हीरो रिमोट बाई हाते माई लीधी। हे काली वागे बाबा वे लागो वासो रे। सासू कामा कर बोडी देख री तम। वा वा। हो। देखनी। हा। डोकरी विचार करच बा। अरे वा वा वा। वो एकेर ओर मैत्रिणीन कच। कच। बाई, बाई। मार बोडी आहे। हव। मार बोडी आहे। आहे। मार मातो दाबिये। मार पुटो दाबिये। मार हात दाबिये। मार टांगे दाबिये। मार पगे दाबिये। अरे वा वा वा। वो विचार करच। विचार करच। काई कच? काई? मार बोडी आहे। आहे। मार हात, पुटो, मातो दाबिये। दाबिये। हाव। पण दाबच। हाव, दाबच। हाव। दाबच। दाबच। हाव। पण तार हात दाबे नी। तार पुटो दाबे नी। याडी एवढी सांभळोय। बापू, डोकरीती पण पेले डर लागरो साहेब। महाराज फोटो देख द्या। हो। जरा एवढी आजू महाराज दचक जायच तो पाणी माळू लागे हमें। कोण? हाव। मग पेले डर लागरोच। हाव। खन जाऊ वाटरो कोनी बा। अंग सात आठ दनेर महाराज बीमार येतो, दवाखानो मावाखानो करन लायचा, आजी दचक जायच खुशी। कोनी, कोनी। हाव। देखनी? हा। वो विचार करच। हाव रे। वो विचार कर, मार बोडी आहे। हाव। मार सारू तातो पाणी मेलिये। हाव रे। मन घस घसन हांगोळी कराय। मार शॅम्पू ती मातो धोय। घसच, घसच। घसच वो। मग कोनी केरो, घसे नी कर। हा, घसच वो। असो घसच। असो घसच। घस घसन से छोडका काढ लागा। फुटेरो। वन कच बोडी। हा, असो तसो घसे नी हो। हा। वो आंगे आबेरी बोडी बदलगीच बा। आंगे पाचेरो चक बदला फेरलच। हावनी। वा, वा, वा। आबेरी बोडी बदलगीच। हाव रे। पेनार बोडी निंदे माईती उठ जावा। उठ जाव। सडा साडवण कर। हाव रे, तुळशीन पाणी घाल। तुळशीन पाणी घाल। हा, हाव। हा? उठन परभाती 4 वाजता तो पाणी मेल the, 5 वाजता। पेनार बोडी। पेनार बोडी। आबेरी। हाव। आबेरी बोडी। हाव रे। याडी ये। हाव। आबेर बोडी उठ जाय। उठिये, उठिये। पलंगेप चढ जाय। हाव। काई करिये? काई? सेती पेले टीव्ही रिमोट हातेम लिये। लिये, लिये। अन सिरियल लगाय, सिरियल। हा। बापू रे। टीव्ही। देखनी? काई? आब। हा। हा। हालू छु। हाव नी। हा। मग के दिनो नी? हाव नी। से बदल गोच। अरे वा। पेनार बोली भाषा बदलगी। बदलगी, बदलगी। पेनारी डोकरी। हा। उंदूर मालकेन केव, मालकेना। हा, आओ जाओ बोलाव। वो आतू जातू मालकेन बोला। बोला, बोला। याडियो सांभळो। सांभळो या। मालकेन काई का? काई? आव गे तम? कत गेते तम? केवढी गेते तम? काई काम र काई? रेणापुरेम फाटा बेतते काई तम? चालो नी तम। लातूरेर ऑफिसेम न गेत तम? तम। तम। पेनारी डोकरी, पेनारी। आवो नी, आवो नी, पछ पाणी लेलो नी तम। तम। बाटी खालो नी तम। तम। हा। पण अवेरी। अवेरी। याडी आहे। हो। अवेरी डोकरी का? अरे वा, वा, वा। केवढी गोतो तू? म कतरी वाट देखरी छू। दिटे काय? हा। अबेरो। अरे वा, वा। अतरा बदल गोच। हव, बोली भाषा बदलगी। हा। वा, वा, वा। जेती? हा। देखनी? एक रे। सासू कामा करा, बोडी देखरी तमासो रे। भाई वा, भाई वा। ए सासू कामा करा, बोडी देखरी तमासो रे। ए 11-12 वाजे ताई बाई टीव्ही दीटी। हा, हा। जागी कोनी नींद जना 10 वाजता उठी। होता हुंडा रे बाई आबा हे लागो असो रे। ए सासू कामा करा, बोडी देखरी तमासो रे। ओ, काई करिये? काई? सार रात देखे तो देखे, टीव्ही देखियेच। हा बरी। पण परभाती 10-11 वाजता उठे। अरे वा, वा, वा। हा? हा। देखनी बा। वा, वा। परभाती उठ जाए। हाव। केर पाई हेरो जी? हा, हा। ही फक्त हुंडा पाई हेरोच। हाव रे। नाहीतर तम कियो। हा। ये आवडा को महाराजेन हुंडान, गिंडान, लिंडान काई करे री? गिंडान, लिंडान काई करे? हा? हा। पण याडी हो। आओ। मंदिर काय गरज छेचा। वा, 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 वा। पण हा, हुंडा सोय काही धकरोच कोनी रे। हाव नी बा। वा। मग वरसारू भजन करू छु नी। हाव। हमार तरी होय, हमार एमाई तरी कोई तरी मळ गे, तोन तो 1 रुपया मळे काय। मन काय गरज छे बा? हा, तोन काय गरज छे जा। हा। हा। वाया करी तो करी, कुंवारे रे जाऊ। हा, तू संन्यासी जरा काढे रे तोन। हाव। तार सारू छोरी छे जा, आप समाजेम छोरीच कोनी मळी। देखनी? हा। काय के लागो? काही? आपकडे पेरा बदल गो। अरे बाबा। बोली भाषा बिगड़ गई। शाबास। बोली भाषा के दिनो? काही? हा? वा वा। पेनारी डोकरी केवा? काही क? खरवाच। वा वा वा। ओ तमे शिवाय बोलच कोनी। कोनी रे। पेनार छिपच्यापर याडी बापेन केवा? हा। याडीन केवा? हाव। बापेन केवा? वा, बाप केवा? बापेन बाप केवा? याडीन याडीच क। याडीन याडीच केवा? अरे वा। पेनारी बोडी। हा। ससरेन क वडारी। वडारी क। बापेन क मा। मा। याडी आबेरी केदु छु म। हव। आबेरी। हा, हा। आबेरी बोडी कच। वा, वा। सासून कच आई। आई। ससरेन क बाबा। हा, पच काय के? बाबा। हा, गणपती बाप्पा। नी याडी। हा। तोन आत्राच बाबा केवाड रोज छोरा ती वाया किदीच कसे भाई मानलेर ती। हावनी। बाबा। हा, हा। आप पेनार छिपच्यापर। हाव। याडी बापेन याडी केवा, अरे वा। बापेन बाप केवा। हाव। आबेर तो मालमच। हा, हा। याडीन का मम्मी, हो। डॅडी, हा। मम्मी म्हणजे? हा, मम्मी म्हणजे मरी मराई भुतडी। काय? मरी मराई भुतडी। मम्मी, हा। डॅडी म्हणजे? ए। Dead body. मरी मराई डेड बॉडी। काय? हा। काय? मरी मराई dead body. Dead body? हा। बावडी, बावडी। करण केरो छु? तारो टाइम वेगो नी। हाव। टाइमेर बंधन छ। हाव नी। करण? तार बेल वाजगी नी। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। धोळी लगी री शीतल छाया। धोळी लगी री शीतल छाया। ओर हेट सूतो सेवा भाया। ओर हेट सूतो सेवा भाया। काई तोन नींदे लागी रे सेवा भाया। अन राम रसिया हमें दिली रे। अरे, अरे, जेता भाया। रात दन गुण गाया। हर घड़ी नाम लिया। टोची रे। हे राम रसिया, ओ मे उमरी रो बासिया। हो, हो, हो। जय सेवालाल, जय जेतालाल।